हेलो जी, राम राम जी सारा नै सुबह की। I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे। हम भी ठीक हैं, स्वस्थ हैं। बस सब ठीक होने चाहिए। और इस तरह के वो है, मैंने बर्तन लगा दिए रसोई में, फिर मैंने बाल दी चूल्हे में आग। पहला पानी उबलना धर रखा था, फिर मैंने धर दिए इसमें छोले। छोले इतने उबलेंगे, इतने मैं छान लूँगी आटा। चूल्हे में बाल आई हूँ आग, आटा छानन की कर दी तैयारी। ये भी हमारी चून की टंकी का यो निशान लाग रहा है, सफ़ेद सफ़ेद दिखत हमने, यो लगा रखा है हमने लक्ष्मण रेखा का निशान, क्योंकि चून की टंकी में भी कीड़ी चढ़ जा नरी। म्हारा कमरा बिखरया पड़या है। ये छोरा कंप्यूटर चलाए जा, इसमें बैठा रह है, इसने संगवान पाते नहीं, भी इसने करूँगी सारे ने सेट। फिर छोरी करेगी झाड़ू पोछा, मका ले इतने इसने चादर चूदर ने, इसने सोफे साफे ने कर दूँ सही। पड़े हमारे लत्ते नुए सारे। भीतर हम सोते नहीं, बाहर सोया कर बाहरले कमरे में, भीतर गर्मी लागे है, बाहर कूलर चल है, भीतरे सोना बंद कर रखे हमने। ये भी मेरी चुंदड़ी है, इनकी कर दी तह। मैं गर्मियां में चुंदड़ी ओढ़्या करूँ, दो तीन चुंदड़ी रह रही मेरे पे तकरीबन, या ओढ़ रही मैं, या ओढ़्या करूँ। थारे वर्गे भी कह देंगे वीडियो में, एक ही चुंदड़ी ओढ़े रहे, एक ही चुंदड़ी ओढ़े रहे। मेरी ख़त्म हो रही है, ल्याऊँगी। थोड़ी शॉर्टेज चल रही है। इतने ये तीन चार हैं, ये अदल बदल लूँ हूँ, पर या तो मैं ओढ़ी रहूँ तकरीबन, भैंस भूस का काम करूँ जब भी, फिर ही धो लिया करूँ मैं इसने। चुनिया में आता नहीं जी, सासा चुंदड़िया में आया करे। सब्जी बन के होगी म्हारी तैयार, ये बना लूँगी मैं रोटी फिर चूल्हे पे। छोले की बना दी मैंने सब्जी, ये मैं लागी रोटी बनानी, इतना मका धूप आवेगी आड़े चूल्हे पे, इतना रोटी बना लूँगी। आज मैं बखत उठ के बखत लागी थी चूल्हे पे काम करन, ना तो चूल्हे पे धूप आ जाए, चूल्हे पे काम करन पाती है ना। फिर गर्मी में पहला उवें जी दुखी हो जा, फिर और गर्मी हो जा, फिर कति पसीने आ होकर कति बुरा हाल हो जा है। रोटी बन के होगी म्हारी तैयारी। रोटी बनाए पीछे इतना छोरा मंदिर में आया था, नु बोला, "मम्मी जूस बना दे।" रोटी खावे नहीं हो, पहला जूस पीवेगा फिर खाओगा रोटी। मका चल मैं जूस से बना दूँ। तो पहला मैं लगी केले का जूस बनाने, रोटी बना दी मैंने और वो बना दिए छोले और वे चावल दरकारी में उबलने। जूस बन के हो गया तैयार। एक गिलास इसके पापा दे दिया, गिलास उसने दे दिया। ये चावल भी बन के हो गए हमारे तैयार, सब्जी भी बन के तैयार होगी। नीचे धरी हमारी रोटी, चून की टंकी पे धर दिया करूँ मैं, ना तो कीड़ी चढ़ जा, नरी बालू कीड़ी लिकड़ी आवे। मैंने लाग रही थी भूख, मका पहले थोड़े से चावल खा लूँ और काम पाछा करूँगी जो करना है। चूल्हे आगे तो संगवाया ही मैं, सारा काम कर आई। इतना चूल्हे धोरा घाम आया, इतना आज मेरा काम सारा हो गया था चूल्हे का। इतनी गर्मी में बस क्यूकर काम करा, कति बुरा हाल हो जा है। फिर मका ले आड़े ते झाड़ू लगा दूँ, पैड़े पे का बाइक आड़े ते हटा रखी थी। फिर मका आड़े गेहूँ सुखा दूँगी, गेहूँ धो रखे हैं मैंने, कई दिन हो गए। फिर मका चाकी पे दरवाऊँगी, सांझ ती का घाम लाग जाएगा, फिर चून पीसना देना है। घाम आ रहा है, देख लो पैड़े पे दिखन लाग रहा है, नहरा घाम आया उड़े। फिर मका ले झाड़ू लगा के पोछा लगा दूँ, फिर गेहूँ सुखाए पीछे तो लागे नहीं, आड़े ते ही मार दिया मैंने पोछा। झाड़ू मार दी पहला, फिर मार दूँगी पोछा ही, बाड़ा बिछा के पल्ली। गेहूँ सुखा दूँगी, ऊपर धरे हैं मैं, ऊपर तसल्या में घाल के धर रखे हैं गेहूँ। उड़े तो ऊपर तो तार ले गेहूँ, उड़े कबूतर खा खा के खंडा दे हैं, खा तो लो भी, घर पर बीट कर जा है इनमें, फिर चुगनी पड़े है। फिर मैं इनने नीचे तार लाई, एक दिन का घाम ऊपर लगा दिया था, ऊपरे धोए थे ये, उड़े धरे थे, फिर मैंने धो दिए, सुखा दिए। फिर मैं नहा ली, नहा नू के गर्मी हो रही थी, मका ले नहा लूँ, काम हो गया था हमारा सारा। नहाना भी ज़रूरी है गर्मी में। मैं कई बता सोण ते पहला ही नहा लूँ हूँ, दिन में कदे सोए पीछे नहाऊँ हूँ, पर मैं आज पहला ही नहा ली। नहा नू के करके मुँह की लपाई पुताई, हमारा काम हो गया कंप्लीट। दिन में हम सो गए थे नहा धो के, फिर ये बर्तन पड़े हैं, या मैंने धर दी चाय बननी, इतने बर्तन मांजूंगी, इतने चाय बन जाएगी। बर्तन मांज के हो गए तैयार, चाय होगी हमारी तैयार। दोनों माँ बेटी हम चाय पीवेंगे और हमारा कोई पीता नहीं। छोरा एक आधी बे लिया कर, कदे लेवे कदे ना लेवे। यो मैंने रात ही बना दिया दलिया, के मैं चून धरया है, के मैं रोटी बना लूँगी। फिर मका तू दलिया बना दे, मैंने यो 3, 3:30 बजे बनना धर दिया था, गैस पे बना दिया करूँ मैं। फिर मैं लागी पीसना करण, मैं पहला दूध ले आई, भैंस भूस का काम करके सारा। फिर मेरे पथरी का दर्द उठ गया था, मेरे की थैली में पथरी है, फिर मेरा दर्द उठ